Bismillahirrahmanirrahim. Dear candidates, Assalamu alaikum. I'm Khalid Hussain Abbasi. English Day lesson preposition सां गॾु तव्हांजी ख़िदमत में अॼु असीं सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जी क्लास 3 मां ठहियल प्रीपोजिशन जी टेस्ट हल कंदासीं ऐं उहे ई बेसिक शयूं बेसिक प्रीपोजिशन्स फ्रॉम विद टू एट ऑन जेके असां प्रीवियस क्लासिस में सिखी आया आहियूं डिस्कस करे आया आहियूं उन्हनि जे बारे में उहे ई तक़रीबन हिन में इस्तेमालु थियल आहिनि उहे असीं ऑप्शनल टेस्ट हल कंदासीं उन खां पहिरियां जेको बि दोस्त असांजो ही चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी रहियो आहे त असांजे हिन चैनल खे सब्सक्राइब कंदा त जीअं तव्हां ॾे असांजो हर वीडियो अचे उनजो नोटिफिकेशन अचे ऐं लाइक शेयर ज़रूरु कंदा। हाणे शुरू कयूं था। नंबर 1, टिक द करेक्ट ऑप्शन। मीट माई कज़न्स, दे आर डैश लाहौर। मुंहिंजे दोस्तनि मुंहिंजे सोटनि सां मिलो उहे लाहौर खां आहिनि। ज़ाहिर आहे कुझु असां मीनिंग जे हिसाब सां बि अंदाज़ो लॻाईंदा आहियूं त लाहौर खां आहिनि यानी कि टू लाहौर, फ्रॉम लाहौर, एट लाहौर। त इन जो करेक्ट जेको ऑप्शन हूंदो उहो हूंदो फ्रॉम लाहौर। ई प्लेस ऑफ ओरिजिन असां फ्रॉम सिखिया आहियूं। देर इज़ गोल्ड डैश फील्ड यानी कि सोन आहे ज़मीन में इन फील्ड। ये जेके कुझु लेसन्स आहिनि क्लास 3 में जिन में सिंपल प्रीपोजिशन्स यूज़ थियल आहिनि। मां अॻ में बि तव्हांखे इहो अर्ज़ु कयो हुयो त जेकी बि टेस्टिस अचनि थियूं उन में कहिड़ी बि क़िस्म जी टेस्ट हुजे उन में प्रीपोजिशन्स जा क्वेश्चन्स ज़रूरु अचनि था ऐं जेकी असांजो IBA या NTS वग़ैरह आहे उहे असांजे सिंध टेक्स्ट मां ई उहे सेम टू सेम सेंटेंसिस ॾियनि था। नंबर 3 इज़ दे सोल्ड द क्रॉप डैश गुड प्राइज़। उन्हनि फसल खपायो सुठी क़ीमत ते यानी कि असां सिंधी में उन जी मीनिंग ते कंदासीं पर हिते उन में एक्यूरेट जेकी प्रीपोजिशन इस्तेमालु थींदी उहा थींदी फॉर गुड प्राइज़। नंबर 4, सारा एट स्पाइसी बन कबाब डैश ब्रेक। एट ब्रेक, इन ब्रेक, टू ब्रेक। त इन जो सही जेको ऑप्शन असांजे लाइ एक्यूरेट हूंदो उहो आहे इन ब्रेक। I will never eat. Number 5 is I will never eat food sold dash the school gate. मां न खाईंदुसि खाधो खपाए वञे थो जेको स्कूल गेट जे यानी कि इनसाइड, आउटसाइड आर इन। स्कूल गेट जे ॿाहिरां अंदरि या उन में। त उहो जेको खाधो जेको असांखे न खाइणु घुरिजे ज़ाहिर आहे आउटसाइड द गेट। हिते एक्यूरेट प्रीपोजिशन हूंदी आउटसाइड द गेट। नंबर 6, हैविंग ब्रेकफास्ट इज़ गुड डैश हेल्थ यानी कि नाश्ते जो हुजणु नेरनि जो हुजणु सुठो आहे सिहत जे लाइ। टू हेल्थ, एट हेल्थ, फॉर हेल्थ। इहो सिंपल आहे फॉर हेल्थ। नंबर 7, आई एम गेटिंग रेडी डैश स्कूल। मां तयारु थी रहियो आहियां स्कूल में। इन स्कूल, एट स्कूल,
फॉर स्कूल असां सम्झींदासीं त फॉर स्कूल थियणु खपे, स्कूल जे लाइ तयारु थी रहियो आहियां। नंबर 8, ही पेड डैश द टूल्स, यानी कि हिन अदायगी कई उन्हनि सामाननि जी, औज़ारनि जी। पेड सां हिकिड़ो फिक्स्ड प्रेपोजिशन लॻंदो आहे, पेड फॉर कंहिं शइ जे लाइ अदा करणु। 8 ऑन ऑप्शन आहिनि, असां हिते टिक कंदासीं पेड फॉर। व्हाट डिड यू ड्रिंक डैश लंच टाइम, तव्हां लंच टाइम में छा पीतो, कहिड़ी शइ पीती। इन लंच टाइम, एट लंच टाइम, ऑन लंच टाइम। त असां हिते टाइम जे हिसाब सां जॾहिं का ॻाल्हि थींदी त उते असां टिकंदा आहियूं एट लंच। उते 8 प्रीपोजिशन मोस्ट सूटेबल आहे। फरा प्लेन्ड शॉपिंग डैश हर फादर, टू हर फादर, एट हर फादर, विद हर फादर। इहो विद जो असां इस्तेमालु यूज़ सिखी आया आहियूं त अकम्पनीड विथ एनी बॉडी, कंहिं माण्हू सां गॾु हूंदो त पोइ विथ। नंबर 11, आवर स्कूल स्टार्ट्स डैश 7:30, असांजो स्कूल शुरू थिए थो 7:30 बजे फ्राम टू सी ऑप्शन 8। जॾहिं टाइम थींदो आहे, असां 8 जो यूज़ सिखिया आहियूं, यूज़ेज सिखिया आहियूं त जॾहिं टाइम जो इस्तेमालु हूंदो आहे त उते असांखे 8 लॻाइणो पवंदो आहे। नंबर 12, आवर स्कूल इज़ अ बिज़ी प्लेस डैश द मॉर्निंग, फ्राम मॉर्निंग, इन मॉर्निंग, एट द मॉर्निंग। इहो असां शुरू में सिखिया हुयासीं त जॾहिं पार्ट ऑफ डे हूंदो आहे त इन द मॉर्निंग, इन द इवनिंग, त हिते बी ऑप्शन थींदो इन द इवनिंग। नंबर 13, द गर्ल रेन डैश द बॉल। इहे लेसन जीअं मां तव्हांखे ॿुधायो त हीअ जेके सेंटेंसिस आहिनि इहे उन क्लास 3 STBB मां वरितल आहिनि। द गर्ल रेन डैश द बॉल, बिफोर द बॉल, आफ्टर द बॉल, एंड नंबर C टू बॉल। उहा छोकिरी डोड़ी बॉल जे पुठियां, यानी कि आफ्टर द बॉल। 14th, द ड्राइवर आल्सो स्टॉप्ड द कार डैश टाइम। इहो असां यूज़ेज पढ़िया हुआसीं, शुरू जे असांजे हिन वीडियोज़ में आहे। जेकी बि दोस्त ही वीडियोज़ ॾिसी रहिया आहिनि, जेकॾहिं उन्हनि खे का दिक़त हुजे त असांजा शुरू वारा वीडियोज़ रखियल आहिनि, उहो तव्हां ॾिसी सघो था। उन में इन टाइम ऐं ऑन टाइम जो इस्तेमालु आहे। त ड्राइवर बीहारी कार खे, रोकियो कार खे वक़्त ते, यानी कि पूरे वक़्त खां कुझु टाइम अॻु में, त पोइ थींदो हिन ते इन टाइम, ए ऑप्शन। 15 नंबर 15th, सिट इन ग्रुप डैश 4 एंड आस्क ईच अदर, यानी कि चेंज जे ग्रुप में वियो ऐं हिक ॿिए खां पुछो। ग्रुप ऑफ, यानी चेंज जो ग्रुप, इन फॉर ऑफ, त ज़ाहिर आहे हिते ग्रुप ऑफ 4। नंबर 16, दे गिव गिफ्ट्स एंड स्वीट्स डैश ईच अदर, उन्हनि तोहफ़ा ऐं मिठाइयूं ॾिनियूं हर हिक खे। एट ईच अदर, टू ईच अदर, ऑन ईच अदर। त जॾहिं ईच अदर जेके हूंदा उहे माण्हू हूंदा त माण्हुनि जे लाइ फॉर पीपल वी यूज़ टू ईच अदर। 17, अ कार वॉज कमिंग फ्राम बिहाइंड देम डैश हाई स्पीड, उन्हनि जे पुठियां कार अची रही हुई वॾी स्पीड में, वॾी रफ़्तार में। इन हाई स्पीड थियणु खपे, फ्राम हाई स्पीड, या एट हाई स्पीड। त हिते मोस्ट एक्यूरेट जॾहिं स्पीड जी ॻाल्हि थींदी, जॾहिं मूवमेंट जी ॻाल्हि थींदी, त उते असां इस्तेमालु कंदा आहियूं 8। त नंबर C जेको आहे मोस्ट सूटेबल आहे, 8 हाई स्पीड। नंबर 18, द डैश the end of the section students will be able to learn a lot,
हिन सेक्शन जे आख़िर में शागिर्द घणो कुझु सिखी सघंदा. इन द एंड, एट द एंड, टू द एंड. असां इन द एंड, इन दी एंड एंड एट दी एंड बि पढ़ी आया आहियूं, सिखी आया आहियूं. त आख़िर में यानी कि सफ़ा आख़िर में हूंदो आहे त पोइ उन खां पोइ को ॿियो एक्शन न हूंदो आहे त इन दी एंड. जेकॾहिं एक्शन हूंदो आहे त पोइ एट दी एंड. हिते सेक्शन आहे त पोइ ॿियो सेक्शन बि हूंदो, यानी कि फाइनल न आहे, इन जे करे एट दी एंड. नंबर 19, द प्लेन crashed about 51 kilometers dash India. जहाज़ तबाह थियो 51 किलोमीटर इंडिया में, इन इंडिया, फ्राम इंडिया, एट इंडिया. यानी कि इंडिया खां 51 किलोमीटर फ्राम इंडिया. नंबर B is most suitable. He saw a little girl walking with her mother dash the footpath. इन ॾिठो त हिकु नंढी छोकिरी पंधु करे रही हुई पंहिंजी माउ सां उन प्यादल रस्ते ते. इन फ्राम ऑन, हिते मोस्ट सुटेबल थींदो ऑन फुटपाथ. नंबर 21, आई हैव प्रेजेंट्स डैश यू. मूंखे तोहफ़ा आहिनि, ज़ाहिर तोहफ़ा आहिनि त तव्हांजे लाइ, फॉर यू. सी ऑप्शन. I have gifts for you. Number 21, I will send one dash you, for you, to you, at you. त जॾहिं को माण्हू हूंदो त पोइ माना तव्हांजे लाइ आई विल सेंड वन डैश यू, मां तव्हांजे लाइ हिकु मोकिलींदुसि त फॉर यू हिते ऑप्शन टिक थींदो. नंबर ऑप्शन ए. 23, Father puts breakfast dash the car, on the car, in the car, with the car. नंबर इन में थींदो सी ऑप्शन मोस्ट एक्यूरेट, इन कार. Her father took her dash the doctor. उन्हनि जो पीउ हुनखे डॉक्टर ॾांहुं वठी वियो. फॉर डॉक्टर, ऑफ डॉक्टर, टू डॉक्टर. त हिते मोस्ट सुटेबल थींदो टू डॉक्टर. जॾहिं असां कंहिं डायरेक्शन जी ॻाल्हि कंदा आहियूं त उते असां टू इस्तेमालु कंदा आहियूं. द बॉल फेल फ्रॉम हर हैंड एंड वेंट रोलिंग डैश द रोड. बॉल हुन जे हथ मां किरियो ऐं रोड ॾांहुं फिरंदो फिरंदो वियो. ऑन रोड, ऑन टू रोड, एट रोड. असां इहो यूज़ सिखिया आहियूं. ऑन टू, जॾहिं कंहिं शइ जी मूवमेंट हूंदी आहे त उते असां ऑन टू इस्तेमालु कंदा आहियूं. त हीउ बॉल जॾहिं मूवमेंट करे थो, रोलिंग करे थो, त पोइ उते मोस्ट सुटेबल हूंदो बी ऑप्शन, ऑन टू. नंबर 26, साजिद पुट हिज बैग डाउन एंड ग्रैब्ड हर जस्ट डैश टाइम. साजिद पंहिंजो थेले खे हेठि रखियो ऐं हुनखे वक़्त ते छिके वरिताईं. ऑन टाइम, एट टाइम, इन टाइम. इहो अॻ में ई असां पढ़ी आया आहियूं त जॾहिं पूरो वक़्तु हूंदो आहे त ऑन टाइम, जेकॾहिं वक़्त खां थोरो पहिरियां हूंदो आहे त इन टाइम ते मोस्ट सुटेबल ऑप्शन हूंदो सी, इन टाइम. पूरे वक़्त ते उनखे पोइ हिते छिके वरिताईं. त हीअ जेको अॼु जी टेस्ट थोरी डिघी थी वई, जॾहिं त हिन सॼे क्लास मां जेके प्रेपोजिशन्स हुया तक़रीबन उहे सभई तव्हांखे हल कयासीं तव्हांजे लाइ. ऐं उमेद तव्हांखे ज़रूरु ही फ़ाइदेमंद साबित थींदो. इंशाअल्लाह असां क्लास वाइज़ इहे टेस्टिस कंदा रहंदासीं. असांजे हिन चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर कंदा. तव्हां सभिनि जी महिरबानी. थैंक यू.